साली हमर छैल छबीली हमको बड़ी सताती है। जियो भैया जियो। जीजा जी हमर बंडमरू खाली खैनी खाता है। ओठ में लाली कान में बाली पायल खूब छनकाती है। जियो भैया जियो। और जीजा जी को गाली देती बॉयफ्रेंड से बतियाती है। हे जीजा जी हो किछ के जे तोरा मन में आता तू बोल देबो। पूछो कहाँ बोले छिए साली जी, तो रात भर अपना बॉयफ्रेंड से बतियावे चाहो कि नहीं? हमें कौन छा से बतियावे छियो, तू बतवा बतवा हमरा। हे साली जी सब हिसाब रखे छिए। झूठ बोलबो जीजा जी, हमर कोई बॉयफ्रेंड नहीं छा, ओ सबूत छा त हमरा देखबो। मेरे बाबू ने थाना थाया तो बाबू तेतला पाए तो। हे गे मां, हमें तो पकड़ा गेली, गलती भए गेलै जीजा जी। हमर रंजीत के फोन मिलबे रहिए, गलती से तोरा लाग गेला। हमरा पते न रहे कि हमर जीजाजी के नाम संजीत छिकै। ए गलती अगर शादी से पहले कर लेते साली जी तो तोर छुछुंदा सनक बहिन से बियाह नहीं होती है। हेमा मालिनी सनक साली हमर बहू बन जेते की भाई? के कहलो भैया? ए, मुंह केहन छै छलकुत्ता जैसा, तोरे एहन बंदरवा से हम बियाह करबै। उ तो हमर दीदी घर में कोनो काम नहीं करे रहे, तो हमर पप्पा सोचलक कोनो बंदरवा से बियाह कराय दै छी। की मतलब कि तोरा हमे बंदरवा छियै? ए साली, ए, जीजा जी के नहीं बोलै छै। ओ, तू तोरा से बियाह कराय देलकै।